निकले ना एकदम। वाह, एकदम। का कैंसिल हो गए? छत्तीसगढ़िया मन ला महतारी वंदन योजना के 1000 रुपया ला देथे। ठीक है, गरीब मन ला 1000 रुपया ला देथे। आज हमर बिजली बिल कतना आहे? 3000, 4000। हम ह किराया के घर में रथन अउ 6000 हम किराया पटाथन अउ 3000 हम बिजली बिल पटाथन। तो हम तो कमैया आदमी हन, तो हम काला पटाबो, एला बताए सरकार ह। हम 4000 बिजली बिल ला पटाबो कि घर के किराया ला पटाबो? हम 1000 दे के, महतारी वंदन ला 1000 दे के हमला गुलाम बना के रखे सरकार ह। हमर केवल मांग एक रखे कि अगर व्यापारी मन अपन टाइल्स अउ मार्बल के अगर रेट तय कर सकथे, तो वही अधिकार हम गाड़ी वाला भाई मन ला है कि हमर गाड़ी कतका म भेजबो, कतका म जाही हमर गाड़ी ह, वो अधिकार बोले के हमन ला है। तो व्यापारी मन ऐसे नहीं चाहत, वो मन कहत कि तुम्हार रेट ला भी हम ही मन तय करबो। हमन बोलबो 5 रुपये में ते यहाँ जा, तो 5 रुपये में ते जाबे, 2 रुपये में ते जा, मतलब 2 रुपये में ते जाबे। तो भाई रेट करे का है? तो उदाहरण के लिए मोला भाटागांव जाना है, एक बात के लिए मैं अपन टाटा एस में माल लोड करके भाटागांव जाहूँ, तो मैं रेट तय करूँ ना भी मोर गाड़ी में कतका डीजल लगही, मोर गाड़ी में के झन लड़का लगही, ओमा लोडिंग अनलोडिंग मोला कैसे करना है, कतका दूर ले मैं लोड करूँ अउ कतका दूर अनलोड करूँ, वो सब मिला के मैं अपन भाड़ा बताहूँ। जैसे मैं फलाना 1000 रुपये में जाहूँ अउ व्यापारी मोला बोलही ते 800 में जा, तो मैं कैसे जाहूँ बता? भाई मैं व्यापारी ल तो नहीं बोलत हूँ ना कि तो ग्रेनाइट ला ते अतका रुपया फीट में बेच, मैं बोलूँ फोकट में ते दे दिही का, मैं बोलूँ 50 रुपया फीट में ते दे दिही का, बता भाई। वो मन जब 70-80 रुपया फीट, 100 रुपया फीट, 500 रुपया फीट में बेचत हे, मेहनत तो मैं करत हूँ ना। जैसे ओला अपन सामान के अधिकार है, अपन सामान ला का रेट में बेचूँ, ओकर कर अधिकार है। कोई दुकान वाला उही टाइल्स ला 500 में बेचथे, कोई दुकान वाला उही ला 1000 में बेचथे, अउ कोई उही ला 700 में बेचथे। भाई जैसे ओला अधिकार है, मैं ओकर रेट में नहीं जावत हूँ। एक मतलब ओला अगर अपन सामान के अधिकार है, मोला कतना रेट में बेचना है, तो भाई मोला भी अधिकार है ना, मोला अधिकार है कि नहीं है? पहली व्यापारी मन डिसाइड करत रहिन कि भाई व्यापारी मन पिछले 20 साल से चले आवत है कि पहली व्यापारी मन ही पिछले 20 साल से डिसाइड करत रहिस हे, अउ ये है ना ओकर मन के बनाए लिस्ट है। अउ एमा बकायदा एमन अध्यक्ष, उपाध्यक्ष, एमन ला का अधिकार, इखर टाइल्स के रेट है कि गाड़ी के रेट है बताओ? एमन गाड़ी के रेट बना के अउ एमन अध्यक्ष, उपाध्यक्ष मन बने, तो व्यापारी मन तय करही का एला? अउ ये है उखर मन के बनाए हरे, ये व्यापारी मन के बनाए हे। अउ भाई, अउ ये है हमर बनाए हरे, हमर बनाए हरे। ये हमर समिति है, रजिस्टर्ड नंबर, ये सब चीज हमर गाड़ी है, हमर यूनियन रजिस्टर्ड। आप मन लेगत हो तभे तो ये मन हा रेट ला डिसाइड करे है ना। नहीं, नहीं, ये मन पिछले 20 साल से ही शोषण करत आए। ते अब का होथे का नॉर्मली, अब आदमी कर्जा वर्जा करके जैसे भी करके गाड़ी ला लिस, अबे ते रेट में नहीं जाबे त निकाल गाड़ी ला, तो आदमी का है मजबूर, पिछले कई सालों से चले आथे। अब एला मोला तोड़ना है यहाँ के, अभी अध्यक्ष रहूं मैं, अउ मैं आवाज उठाऊंगा जी। सरकार से का मांग करत? भाई मोर केवल अतके मांग है, मोर सामान मोर अधिकार। भाई मोर गाड़ी हरे, मोला अधिकार मिलना चाहिए। भाई गाड़ी दुकान वाला जमत है तो मोर गाड़ी लगाही, अउ नहीं जमत है तो कोई गाड़ी वाला फोर्स मत करही। मैं ये भी बात, मैं अपन रेट बना के दे हूँ भाई, ये हमारा अपना एप्पे के टाटा एस के डीआई के, वही हिसाब से क्रमवार बना दे हन। अउ एमा भी कॉम्प्रोमाइज होथे, जहाँ हमन परमानेंट जिसे लगावत हन ना जे दुकान में, ओमा भी कॉम्प्रोमाइज करके काम करथन हमन। अउ प्लस हमन ओवरलोडिंग भी माल भरथन। जो ये रेट आप मन डिसाइड करे हो, एकर अनुसार आप सब झन अइसने यही करिए। हाँ, बस अइसने चलना है हमन ला। ड्राइवर मन। ड्राइवर में, हाँ, ड्राइवर का, काबर कि एक एक गाड़ी में लगभग तीन तीन झन लगथे, अउ आज के डेट में एक एक लइका ल कम से कम 450-500 रुपये रोजी हमला दे ल लगथे, अउ तीन तीन झन लगथे। सुबह उठ के जाही तेकर अलग देबो, प्लस ओवरलोड के अतना समस्या, ओवरलोड करेन तो कोई में ट्रैफिक वाला रोकिस, आरटीओ रोकिस तो 20,000 के चालान है। अब हम जावत हन 2000 भाड़ा में, तो 20,000 हम कहाँ लाबो बताओ? ओकर बाद इंश्योरेंस करवाना है, फिटनेस करवाना है, ये सब तो बहुत प्रकार से समस्या। ओकर बाद हमला अपन घर खर्चा चलाना है। अउ हम एकर विरोध करेन व्यापारी मन से, तो अभी हमर गाड़ी मन ला फिलहाल 6 दिन से मार्केट में काम नहीं मिलत। करीब मोर 350 से 400 गाड़ी है मोर संग में, अउ वो सब गाड़ी वाला ला काम देना बंद कर दे हमन। अउ ये सब चीज में हमन सब भूखे मरत हन अभी फिलहाल में। अउ व्यापारिक संघ बंद करवा हे। व्यापारी मन मोला बंद करवा हे का कि ये वाला काम नहीं देना है, तो हमन कहाँ जाबो 350 गाड़ी वाला मन? अउ दू चार हमर गाड़ी वाले भाई मन ला तोड़े के कोशिश करत हे कि तुमन आओ, तुमन काम करो, तुमन ला हम भाड़ा देबो अउ वही रेट में काम करवाबो। एमे सिर्फ छत्तीसगढ़िया मन हावे कि बाहरी मन तक? बाहरी आदमी घलो के मोर बहुत अकन हावे, दू चार झन। मोर संग में पूरा छत्तीसगढ़िया भाई है, अउ पहली जेन बाहर से कमाए खबर है, ओहू मन भाई है, लेकिन वो पूरा पूरा छत्तीसगढ़िया है। मांग पूरा नहीं होही त का करो? मांग पूरा नहीं, आंदोलन करेंगे आगे जाके। मांग पूरा नहीं होय तो मोर एके जाके सबो गाड़ी लेगहूँ अउ यानी अध्यक्ष हे राजेश मुंदड़ा, ओकर दरवाजा में ले जाके मैं खड़ा करहूँ गाड़ी ला। ये ले ते चढ़वा गाड़ी ला, नहीं सबो गाड़ी माचिस मार दूँ मैं। आप अपन परिचय देहू भैया। मोर नाम है राजकुमार पाल, अभी छत्तीसगढ़ वाहन मार्बल मार्केट समिति के मैं अध्यक्ष हूँ। अभी तुरंत में अभी मोर निर्वाचन होय, 2 से 2.5 महीने होय। ये बताओ, हमर जो हमर रोजी करत हन, ओकर निर्णय ला कोन ली? का हमन हा ओकरे मन के ठेका में बैठे हन का? हमर मन के कोई ठेका नहीं है का? हमर मन के रोजी ला हमन नहीं तय करबो, त का परदेसिया मन तय करही? अउ जीवन भर परदेसिया मन हा वही रेट ला तय करत आवत हे, तभे हमन उकर मन के गुलाम बने हन। अउ कब तक हमन उकर गुलाम बने रहबो? कभू तो आजाद करो। भाई, तुम परदेसिया मन हा हमरे देश में आके हमी मन ला गुलाम बनात हो, हमरे रोटी खात हो। कहे जाथे हमर छत्तीसगढ़ महतारी ला धान के कटोरा। तो ये बताओ, ये धान के कटोरा ला तुमन हा हमन हा देत हन 1000 किलो में, अउ तुमन बेचत कतना भाव? त का जरूरत हमर मन के रेट तय करे के? हमर रेट हे, हमर मजदूरी हे, हमर मेहनत हे, त हमर मेहनत ला हम ही तय करबो अउ हमर रोजी ला हम तय करबो। परदेसिया मन के कोई जरूरत नहीं है कि तुमन हमर रेट ला तय करो। अउ हमर भारत सरकार ह हमन ला, छत्तीसगढ़िया मन ला महतारी वंदन योजना के 1000 रुपया ला देथे। ठीक है, गरीब मन ला 1000 रुपया ला देथे। आज हमर बिजली बिल कतना आहे? 3000, 4000। हम ह किराया के घर में रथन अउ 6000 हम किराया पटाथन अउ 3000 हम बिजली बिल पटाथन। तो हम तो कमैया आदमी हन, तो हम काला पटाबो, एला बताए सरकार ह? हम 4000 बिजली बिल ला पटाबो कि घर के किराया ला पटाबो? हम 1000 दे के, महतारी वंदन ला 1000 दे के हमला गुलाम बना के रखे सरकार ह। त बिजली बिल ला बढ़ा दिस, त हमन किराया घर में रहबो त कैसे करन? मेहनत तो घलो नहीं मिलत हे, 200-300 रुपया रोजी मिलथे, त हमन 200-300 रुपया रोजी में काय करबो? त हम भारत सरकार ला ये कहत हन कि हमर मजदूरी, हमर मेहनत, अउ जब तक हमर मजदूरी, हमर मेहनत के हक ला ते नहीं देबे, तब तक हम ऐसे उग्र आंदोलन करबो। अउ आज नहीं मानेस, त काली बर एकर ले बड़े आंदोलन करबो, पूरा शहर में चक्का जाम करके रखबो। भैया, दू ठन मुद्दा ला लेके आप मन ह कलेक्टर के घेराव करे हो, एक मार्बल टाइल्स वाला मन के अउ एक बढ़त बिजली बिल ला लेके, का कहू? ये तो मनमानी है व्यापारी संघ के। जब यूनियन बने हुए हैं तो यूनियन के भी बात ला रखना चाहिए। बाप दादा परदादा वाला ये मन ह रेट चलाथे अउ गुलामीगिरी, ये मन ला गुलामी टाइप के मतलब बंधक बना के रखे हैं। ये तो अच्छा बात नो है। सबके एक विचार होथे, सबके एक रेट होथे। जैसे अपन माल के रेट अपन मन तय करथे, वोसने इनकर भाड़ा के तय ये मन ला खुद ला करना चाहिए। अउ रही ये बिजली बिल के, तो ये जो फर्जी मीटर लगाए हे, ये अडानी के मीटर हे, ये अभी तो शुरुआत करे हे ये बढ़ाए के, आगी तो ये आगू चल के ये आगी लगा दिही ये बिजली के बिल ह। तो अभी ला आपके चैनल के माध्यम ले मैं छत्तीसगढ़ के जनता ला ये मैं चेतावनी देना चाहत हूँ, एक संदेश बताना चाहत हूँ कि ये फर्जी मीटर के जबर विरोध करय अउ ये मीटर ला हटाए के काम करय। छत्तीसगढ़ में बिजली उत्पाद होथे तो छत्तीसगढ़ में कम से कम छत्तीसगढ़िया ला बिजली बिल माफ भी होना चाहिए। गरीब आदमी ह एक महीना से दूसरा महीना नहीं पटाही बिजली बिल ला, तो ओकर घर के बिजली बिल ला काट देथे, ओकर घर के लाइन ला काट देथे। लेकिन इहें उद्योगपति मन के अतेक बड़े बड़े, 1.5-1.5, 2-2, 4-4 करोड़ तक के बिजली के बिल हे, लेकिन ओला सरकार ह अउ ये शासन प्रशासन ह माफ कर देथे। तो एला कोन सिस्टम ले माफ करथे? एकर का हे माफ करे के सिस्टम? जब गरीब आदमी के 2 महीना कोई मजदूरी या कहीं करने वाला आदमी के नहीं पट पाए, तो ओकर लाइन ला कैसे काट देथे? अउ जब छत्तीसगढ़ में बिजली के उत्पाद होथे, तो छत्तीसगढ़िया मन ला कम से कम बिजली भी माफ करना चाहिए। संगवारी हो, तेजी से गरीब आदमी मन के ऊपर में बिजली के झटका लगत हे, अउ जैसने ही बिजली बिल ह डबल अउ टिबल आवत हे, उसने ही लगातार घंटों घंटों लाइट भी गोल रहिथे। सरकार के ये जो नियम हे अउ ये जो सुशासन के बात कहिथे, कहीं पर नजर नहीं आवत हे, आम आदमी ह भुगतत बस हे। एकर ले ना, एकर। वाह, एकदम पास से लेकर दूर है। लगा, कैंसिल हो गए।